रिकॉर्डिंग बाय माँ सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो गाँव। बलुआ बलुआ हम छौरा से छुएले करे कि मधुमनी गेले छौरी गे करे कि मधुमनी गेले छौरी गे करे कि मधुबनी गईले। रोजे रोजे गाँव में भेटैले करे कि मधुमनी गेले छौरी गे करे कि मधुमनी गेले। ओइले तू मिले हमारा से पोखरी के कोना पो कैला तू छोड़ के है जाए छे गे दोसरा के दूरा पो गे दोसरा के दूरा पो ओइले गे हमारा से मिले गे पोखरी के कोना पो कैला गे जाई छे गे तेहू गे दोसरा के दूरा पो। सूजी तारा हुल से छुएले करे कि मधुमनी गेले छौरी गे करे कि मधुमनी गेले छौरी गे करे कि मधुमनी गेले। रिकॉर्डिंग बाय माँ सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो गाँव। दुर्गा पटी गेले घूमे तू के कारा के चूमे तू सबके बटले गे ललन आ बबलू बिहारी के कहिला तू डटले है गे गेले गे कला ना गे घूमे गे के कारा गे चूमे गे सब के तू बटले गे बबलू अलौला अलबेला के तेहू डटले गे। राजेश बिने के खियले करे कि मधुमनी गेले छौरी गे करे कि मधुमनी गेले छौरी गे करे कि मधुमनी गेले।